इलेक्ट्रिक गाड़ी लूँ कि पेट्रोल गाड़ी लूँ यार अंकित? ये गरीब। अरे यार, काबर बुलाथस एला ते? का हो गे त? ये जब देखथे तब मोला जॉब मांगथे। मैं एला अपन ऑफिस में रखना तक नहीं चाहूँ। भड़वा साला। अरे क्या भाई लोग। सुन बे, फिर से तैं मोर जगह जॉब मांगना स्टार्ट मत कर देबे ये जगह। अरे तो का हो गे भैया, अपने ही तो भैया हरे, अपन ऑफिस में सिफारिश कर दे थोड़ा सा। अबे ते नहीं जानस, जहाँ भी ये मोर साथ रहिथे ना, मोर पूरा काम बिगड़थे भाई। एकरे सेती मैं ऑफिस में एकर सिफारिश नहीं करना चाहूँ। अरे भाई, मोला जॉब के रिक्वायरमेंट है ही नहीं। अच्छा। मोला अर्निंग के सोर्स मिल चुके हैं। क्या? ए का हरे? ए हरे बायोलेक्सिस के मेसो मसल वेट गेनर, जेला खरीद के मैं 10 से 90 हजार कमात हूँ। अबे पैसा इन्वेस्ट करत फालतू के। चुप कर बे कुत्ते। अरे कोई भी इन्वेस्टमेंट नहीं है, जीरो इन्वेस्टमेंट के साथ। अरे भाई। अरे भैया, मोला भी ये प्रोडक्ट चाहिए। तोला भी चाहिए, त आजा मोर साथ। मेरे को जाना पड़ेगा। अरे लेकिन भैया, ये प्रोडक्ट ला कमाई कैसे होही? एखर जानकारी ला तो मैं तोला दे दूँ, और आप मन ला भी जानकारी चाहिए तो स्क्रीन में दिए हुए नंबर में कांटेक्ट कर सकते हो। अरे भाई, महूँ ल ये प्रोडक्ट दिला देतेस का? धर धर, कांदा ल धर।